जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। भोजपुरी है रिपोर्ट में आप लोग को बतावे जा रहा बन के रितेश पांडे दिखा दिले अपन पावर। जी हाँ भैया, आप लोग बता दी भोजपुरी का अपकमिंग सुपर स्टार एंड भोजपुरी का रॉक स्टार जेकरा कहल जाला रितेश पांडे। जी हाँ भैया, हाल फिलहाल ही करे वो गाना आइल बा हिल्लोर मारे जवन की दर्शक के खूब पसंद आ रहा बा, खूब बाज रहा बा। दर्शक खूब ज्यादा गाना के देखा तारे और सुना तारे और इतना दुलार प्यार ये गाना के दिले कि गाना म्यूजिक ट्रेंडिंग में ट्रेंड कर रहा बा 29 नंबर पे। जी हाँ भैया, पूरा इंडिया में म्यूजिक सेक्शन में 29 नंबर पे ट्रेंड कर रहा बा। रितेश पांडे जी खातिर बहुत बड़ बात बाटे और ये गाना के पूरे टीम के बहुत बहुत बधाई। आप लोग भी नीचे कमेंट सेक्शन में बहुत बहुत बधाई दी जा रितेश पांडे के गाना के बारे में बात कर लिया जाओ ते गाना के चंदन यदुवंशी जी लिखले वाले, संगीत छोटू रावत जी दिले वाले, निर्देशक सोनू वर्मा जी वाले और अंतरा सिंह प्रियंका जी रितेश पांडे के साथे सुर में सुर मिलेले वाले और बहुत ही जबरदस्त वीडियो लाग रहा बा। बहुत ज्यादा दर्शक ये गाना के सुना तारे और पुरनका गोपाल राय जी के गाना के याद दिला देता है हिलोर मारे गाना। तो कैसा लगा आप लोग को रिपोर्ट नीचे कमेंट सेक्शन में बताई जा और रितेश पांडे के गाना के पूरे टीम के बधाई दी जा। जय भोजपुरी एकता बना के रखी जा। तब तक चैनल को सब्सक्राइब कर लीजा और घंटी वाला बटन दबा के सबसे पहले खबर देखी जाए। मिला तो अगला वीडियो में। लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा।